दुनिया में मचल बाटे होला चल जी रउए भूला निकाली कौनो होला जी। हाँ हाँ दुनिया में मचल बावे होला चल जी रउए भूला निकाली कौनो होला लोगो मुआ ताहे महामारी से। तनी इसके अलावा तनी कहीं नहीं लगा था का? इसके अलावा लगा था लोग मुआ था और एकदम बढ़िया से उठाओ आए आवे होला चल जी रउए भूला निकाली कौनो होला लोगो मुआ ताहे महामारी से लोगो मुआ ताहे महामारी से। और जी करिले भोले भंडारी से गुरु कवि कोरोना बीमारी लागत का ओजिया लागत नहीं कि कोरोना और बढ़िया से एकदम बढ़िया से बहुत अच्छा होता है। दूर कदी कोरोना बीमारी बहुत अच्छा आई और जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना बीमारी और जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना बीमारी बहुत अच्छा भैया कैसन भइल? बहुत अच्छा भइल बा एकदम एक तनी एके ऊपर वाला ओजिया ले लेम। ऊपर वाला हां ऊपर वाला कि अर्जी है बा भोले भंडारी से आ दूर कदी कोरोना बीमारी आई तो ऊपर वाला आजा हमारी से अर्जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना बीमारी अर्जी करिले भोले भंडारी से। भाई और जी करिले भोले भंडारी से और बढ़िया से और अच्छा तनी और ऊपर उठा दे आजा कोरोना बीमारी अर्जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना बीमारी बहुत अच्छा ई ठीक भइल देख ले माला जो नहीं लागल बा। ठीक कइलो अंतरा आई अंतरा पहिला अंतरा लास्ट अंतरा से बता केहू ना केहू से नहीं हां रेडी हाय केहू ना केहू से दुनिया छुड़ावे रोहे अलग जे भी बाहर से आवे केहू ना केहू से दुनिया छुड़ावे और बताओ केहू ना केहू से नहीं छुआवे केहू ना केहू से आई केहू ना केहू से दुनिया छुड़ावे ई वाला भाव आजा से आवे केहू से दुनिया छुआवे रोहे अलग जे भी बाहर से आवे पावा छुए ना लइका महातारी के पावा छुए ना लइका महातारी के और जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना बीमारी अर्जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना बीमारी और एक भैया क्वेश्चन भइल बा। एक बार और क्या होता आई अर्जी करिले भोले भंडारी से लग गइल का तनी आई अर्जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना बीमारी अर्जी करिले भोले भंडारी से दूर कदी कोरोना
सुंदर चपला रहता है यानी आज दूसरा अंत तनी पानी पी ले दे लेकिन एक चाप क्या होता है एकदम गर्दा होता है बाप बड़ी गरम हो गइल पनिया महाराज गरम हो गइल बा गरम पानी पिए तो तब न ठीक रही कोरोना बीमारी एक टाइम में होइयो नहीं खे पानी आओ आओ आई श्री राम रसिया कहे भैरवादा दे देऊ खुशिया है भोला चाहता श्री राम रसिया कहे आई तो झटका से ना एकदम प्रेम से उठाओ हो तनी एमा तेजी में गा देता नहीं आई भोला चाहता श्री राम रसिया कहे भैरवादा दे देऊ खुशिया है भोला चाहता पंकज मन कहे समझ जिम्मेदारी के पंकज मन कहे समझ जिम्मेदारी के और जी करिले और जी एकदम प्यार से हो गया आई और जी बढ़िया से हो गया ठीक बा और जी करिले भोले भंडारी से पहले आई। पहले नीचे वाला ओकरा बाद ऊपर पहले नीचे वाला आई। पहले नीचे वाला ठीक बा आओ दारी के और जी करिले भोले भंडारी से दूर करी कोरोना बीमारी के और जी करिले भोले भंडारी से दूर करी कोरोना बीमारी के बहुत अच्छा ऊपर वाला हो जाए आई आई इसै गइल बा ठीक चल जाए आई तो ऊपर वाला बुझाता अब मेहनत कर दो बढ़िया गाओ तो पहले से बहुत अच्छा पसेना निकल गइल महाराज आओ अब भोले बाबा ने गाना बाजी कि ना बाजी भोले बाबा जानता नहीं एकदम बाजी गाना है इतना सुपर हिट गाना ना बाजी भोले और बढ़िया से और बढ़िया से ऊपर से गाओ खाली ऊपर वाला ठीक बा खाली ऊपर वाला गाओ ठीक बा ना ठीक बा आओ पंकज मोहने कहे समझ जिम्मेदारी के और जी करिले भोले भंडारी से दूर करी कोरोना बीमारी के और जी करिले भोले भंडारी से दूर करी कोरोना बीमारी हो गइल भैया एक बार और आओ तो ऊपर वाला अबे अबरी हाँ एक बार और अरे भोले भंडारी से